2। डौकी नखरा वाली। हाँ भाई मंगलू, का काम चलत जी, बता तो हमू ला। एकदम खुश दिखत हस भाई, हमू खुश हो जाबो, बता तो का बात चलत तो। ए भाई चिंगरी, नवरात्रि चलत हे, ए सेवा गाना देखे जाथन जी। हाँ ठीक ठीक ठीक। त रिजल्ट निकल गे हे का बे? कब निकलही बे रिजल्ट ह? मोला समझ नहीं आ साले, पेपर ह साले बहुत दिन हो गे, 2 महीना हो गे पेपर ह, अउ रिजल्ट नहीं निकले हे अब ले। ए साले रिजल्ट से कब आही यार, साले चोर पास होबो नहीं बे? वाह, कैसे पास नहीं होबो बे मंगलू? हमर मन के फुल नकल चोरई चले हे भाई, तेला जानत हस तभो साले चोर कैसे पास नहीं होबो किथस? हाँ भाई चिंगरी, बात एकदम सही कहत हस भाई, ते हमर मन के फुल नकल चोरई चले हे बे, सही में साले का टेंशन हे साले, पेपर के है नहीं, रिजल्ट हे देखबे पास होबो बे, मैं बता देत हँव। तुँहर पारा में त आज बर बरात आवत का रे पगलू घर? हाँ बे चिंगरी, पगलू घर ना बरात आवत, तेकर सेती ओखर घर डोकरा हमन ला कहे हे गा, डीजे धर के जाना हे, वो बरात परघाते हुए आना हे कहिके। अउ मैं ह एती बर तोर सन गोठिया बर भिड़ गे हँव, वो डोकरा मोला बुलाही साले ह, चल रे डीजे आगे, डीजे आगे इसी के। ओ देख बे पगलू घर डोकरा हे जी, ओ देख। अरे चलो ना रे बेटा, डीजे हा आगे रे, चलो ना रे साले हो, साले हो, बरात परघाबो इसी साले चोर, 20-20 रुपया तुमन ला देत रहे हँव। अउ साले चोर डीजे आगे तभो साले चोर ते कहाँ घूमत हस मंगलू, चल ना रे साले। चल रे बेटा चिंगरी, तहूँ ला बाद में 30 रुपया दूँ रे, चल चल तहूँ जाबे। नाचहू तभे डीजे के पैसा छुटाही रे भैया, तभे हक में हक साले चोर डीजे लगवाहूँ जी तुमन ला नाची इसी के। चलो भाई जल्दी में बता दे। हाँ ले चल, हाँ गा बाबा चल जल्दी जाबो, डीजे आ गे त। फेर वो डीजे वाला साले चोर जल्दी भाग जाथे, बहुत टाइम क्या हो इसी के। चल जल्दी चल, तोर पैसा छुटवाबो डीजे के। चल महूँ आ गा बाबा। वाह, त मैं तोला ओतना बेर साले चोर उर्दू भाषा में बोले हँव बे, चल इसी के, साले चोर चल इसी के तो कहत हँव रे, चल ना बे। ले चल यार, तोला दूँ पैसा, चल चल जल्दी चल। ले न 50 रुपया देबे का गा बाबा मोला? भाग बे ते मत जा साले चोर, तोर जरूरत भी नहीं है साले चोर, वहाँ पैसा बर साले चोर दिमाग खराब कर दे, भाग बे ते मत जा साले चोर। चल रे मंगलू ते हा। अरे नहीं गा बाबा, मोला 20 रुपया दे देबे, मैं मजाक करत रहेंव जी, ले चल चल जल्दी जाबो नहीं डीजे भाग जही भैया। ले त चलो भाई साले चोर हो, दिमाग खराब मत कर मोर। ले चल बे साले चोर चिंगरी, तहूँ डोकरा के दिमाग ला खराब कर दे, चल जल्दी जाबो। अरे चलो ना रे निपोर साले हो, तुमन एकदम टाइम लगा देबे, तहन मैं जाहूँ, तहन तुमन साले हो जल्दी जात, जल्दी जात, ऐसे ही करथो भाई। अउ डीजे वाला कोई तहन साले इज्जत नहीं रहा है। अउ देरी कोन करत तेला बता तुही मन हा। कब से बैठे हँव मैं जग साले, वो 1 घंटा आधा घंटा हो जाथे बैठे। जब तुमन ला डीजे में बरात नहीं परघाना रहिस त साले गड़वा बाजा नहीं लगा डरतेव जी। हमर टाइम खोटा मत करो भाई, जल्दी जाहू चलो। अरे नहीं बेटा, मैं कहीं हाँ नहीं देरी करव जी, वा, ए रे, टुरा मन के सेती ताय। ले चल जाबो अभी, चल जल्दी। चला मैं आधा एक घंटा भर में जाहूँ भैया, मैं बता देहूँ डीजे ला। आधा एक घंटा से इही जग बैठार के रखे हस निपोर। 5000 रुपया भर दे हस, हो गे 2 घंटा भर बजही हो 5000 में, है नहीं? अब मैं हो गे, मैं बता देहूँ, चल जल्दी। ले ना हो, चल जी, चल ना, 1-2 घंटा बजा देबे, चल जल्दी चल त। चल जी ड्राइवर, चल आगे खसका, चल, चल, जान दे, जान दे, जान दे। ले चलो बे, जल्दी चलो, साले हो तुहरे मन के सेती सारे डीजे वाला भड़क गे हे, 1 घंटा बजाहूँ कि चल जल्दी चल। अउ ओ टुरी मन ह कहाँ हे ते? ओ मन आवत होही बबा, ले चल, हमन जल्दी जाबो, नहीं तो डीजे वाला ज्यादा भड़क जही, मैं नहीं जानों भैया। चुप बे ते, चुपे रहा साले चोर, तोरे सेती तो होय बे देरी। ले चलो जल्दी चलो अब। ए सारा डोकरा भन्नाहा हे मंगलू, चल जल्दी जाबो। ले ना चल बे साले चोर, भयंकर टाइम ले गोठियाथस बे ते हा। हाँ जी, दूल्हा के संगवारी, काहे जी बाकी बराती मन ह डीजे में नहीं नाचना हे का ओमन ला? वाह, बाकी बराती मन ह दारू पानी पिये ल गे हे जी, भौजी के भाई। सुन ना भाई करिया, का गजब हे यार, एक नंबर भाई, एक नंबर गजब। सही बोलत हों नहीं भाई करिया? हाँ भाई महा करिया, एक नंबर हे भाई, गजब हे यार, दुन्नो के दुन्नो गजब हे। कहाँ गजब हे किथव बे साले चोर हो? नहीं, नहीं, नहीं भाई, भौजी के भाई, ते काबर गलत समझथस जी? मैं ह डीजे एक नंबर हे कहत रहेंव जी। सुन ना वो जकाड़ो, ए करिया मन हे ना, दुन्नो के दुन्नो करिया, हमीच मन ला कहाथे, रोगहा मन अपन मन करिया हे, उहा मन ला कहाथे। त तेहा कतेक गोरी हस वो? हाँ? काहीं केहे का वो जकाड़ो? नहीं बहिनी, महा जकाड़ो, मैं तोल काहीं नी केहेंव वो। ए रोगहा मन हा, हमी मन ला घूराथे कि कहात रहेंव। अरे चलो ना रे भौजी के भाई, कब डीजे ल चालू कराहू जी, हमन खड़ेच हन। चलो डीजे ल चालू कराओ। अरे डीजे ल चालू कराय बर करा देबो, फेर हमन तोर अइसन कमीना से नी नाचन रे, हमन भगत हन। इही जग खड़े खड़े देखबो हमन। चल वो टुरी हो, तहू मन मत नाचो। ए साले मन तुही मन ला कहात तइसे लगत, जादा बकर करही ना, धरहूं साले मन ला। हाँ? तुमन ह जा रोगहा, हमन हमर बहिनी के शादी हे, हमन नाच लेबो। अलग से डीजे के पैसा घलो छुटवाना हे, ओ बाबा कहात रहिसे। नाचो रे बही गतर के हो, मोला का करना हे? नाचो टुरा मन, काहीं किही ना तब मैं नी जानों, बता देहंव। आर चिंगरी, हमन नी नाचन रे, इही जग खड़े खड़े देखबो। वाह, नहीं बेटा मंगलू, मत रिसा रे साले, यहाँ 5-5 हजार के साले डीजे लगवा हबे, चल बे, पैसा छुटवाना हे बे, चल नाच। ते ह कहात हस ना गा बाबा, तेखरे सेती नाचत हों, नहीं ते टुरा मन ला ठोके रहितेंव साले मन ला, बराती हरन कि जादा बकरबाजी करत। हाँ? ले रे डीजे वाला भैया, गजब गजब गाना बजा जी, तोल पैसा ना तगड़ा मिले हे, समझ गेस, तेखर सेती गाना भी तोल तगड़ा बजाना हे, बता देहंव। अरे ते ह बराती गुस्सा ल मोर ऊपर मत उतार ना रे भाई मंगलू, मैं ह बम बम गाना बजाथों, तेखरे सेती मोर डीजे ह चलथे जी। ले रे डीजे वाला भैया, गजब गजब गाना बजा जी तो। डौकी नखरा वाली, डौकी नखरा वाली। काम बुता करे नहीं चौक बड़ा भारी हो, डौकी नखरा वाली। चल जी दूल्हा के संगवारी हो, चल चल, अब बाकी बराती अउ दूल्हा ल बुला, जल्दी चल तो। बहुत नाच देन जी, चल अभी जल्दी बुला तो, चल तो। रुक ना बे सारा, लगात हंव, फोन लगा के बुलात हंव बे सारा। अबे ते दूल्हा के अगर संगवारी नहीं रहितेस ना तो तोला इतना मारतेंव जक साले चोर। चल बे जल्दी बुला दूल्हा साले चोर। हेलो हेलो, हाँ रे डालडा बे, कहाँ हस बे साले चोर? तोर सारा मन पूछत बे साले चोर। चल बे जल्दी आओ साले चोर हो। चल बे साले चोर करिया, मैं अपन आइटम सन भग गे हंव बे। चल बे भइगे साले चोर, रख साले चोर, मैं नहीं आत हंव बे भइगे, बोल दे सारा ल मोर। का हो गे बे साले चोर करिया, मुंह फाट रहा, माछी हत खुसर जी बे। काहीं नहीं जी सारा, ओ ह त अपन आइटम सन भगा गे जी। हाँ, का हो गे वो दीदी, काबर फोन लगा हस? आवो, ओ आए होही तो ना, ओ टूरा बराती वाला मन ला बता दे, मैं अपन ना, महू अपन टूरा धर के भगा गे हंव, बता दे ओ टूरा ला अपन बरात ला धर के वापस जाय बर बोल दे रहा। हाँ? वाह, टूरी टूरा एक संग भगा गे तइसे लगत मोला तो। त संगवारी हो, वीडियो ला लाइक करके चैनल ला सब्सक्राइब कर दू, एकर अगले पार्ट बर संगवारी हो कमेंट जरूर कर दू। अउ जेन भाई मन पिछले वीडियो में कमेंट करिस ओकर नाम ला हमन बोलत हन। हाँ संगवारी हो, अगले पार्ट बर कमेंट कर दू। त हमन नाम बोलत हन संगवारी हो, कमेंट करइया भैया मन के, अजीत कुमार भटगांव से, हीरो साहू कारिया ढोला से, शिवम ध्रुव, साक्षी ध्रुव, शांतनु ध्रुव, रितु ध्रुव, ए मन हे संगवारी हो भाटापारा से। विशाल सिवना मुड़पार से।